तो भाई लोग पता नहीं कर बहन चुदो कौन स्ट्राइक चैनल पर चढ़ा दे रहा है माई चुदो। तो छोड़ा ही सब बात और चलो फिर से भोजपुरी सिंगर के पेला तानी और वीडियो के स्टार्ट करतानी। और वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गान पर ले के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लड़ावा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो भोजपुरी सिंगर के पेलल जाओ। भाई धोधरा आवता शाम हो गल बा, ए खातिर सॉरी कहतानी, छोट भाई समझ के माफ करी। रोज खेत में बोला के मारे लहंगा उठा के। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि रोज खेत में बोला के मारे गमछा बिछा के। तो ये भौजी तो रगीला सामान में मारेला कि तोरा गाड़ में? यो बताओ तो हमरा के ना यार, तोर भतार पे यार जहाँ मारो उसे हमर ना ले देख बा, हमरा काला सुनाओ तारी तोर पहुँच दो हम के हई? मतलब यार तोर भतार बा जे मर्जी में पेलवाओ, दूसरा के सुनला का जरूरी बा यार। देखो तार लोग भाई शाम होता। 1 मिनट भाई लोग, भौजी एकर पहुँच दो मतलब चूची देखावता है गाड़, मन करता है एकर पहुँच दो खोल के पेल दी पटक के। ना इहो कोनो बात भेल यार, थर्मामीटर देखावता एकर पहुँच दो, देखावता गाड़ एकर पहुँच दो, कहता थर्मामीटर, इहो कोनो बात भेल यार? कुछ भी बकचोदी। बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल तो लाइक सब्सक्राइब करिए। और शाम होता तो धोधरा वीडियो आयल हुई और आवाज़ भी कम आयल हुई, खातिर सॉरी कहता नहीं, मजबूरी में वीडियो बनल भाई लोग, दिन में टाइम ना मिलल। तब तक के लिए बाय, कल